वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। भवानीशङ्करौ वन्दे श्रद्धाविश्वासरूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरम्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिम्। यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। जग कारण तारन भव भंजन धरनी भार। की तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। अपने अपने गुरु माता पिता की जय। संत समाज की जय। लखन सिया रामचंद्र की जय। रामकथा आयोजन समिति के जतेक पदाधिकारी हे, कार्यकर्ता, सदस्यगण मन हे, ये मानस के बगिया ला अपन सुंदर वाणी से महकात आदरणीय संचालक महोदय, शक्ति स्वरूपा भक्तिमयी माता मन, बहिनी मन, स्कूल ले घलो नान नान लइका मन बढ़िया कथा सुने ला आए। अउ जतका दूरिहा ले हमर आरो तेंदूभाठा म पहुंचत होही, आप जम्मो के चरणारविंद में रामरंग मानस पथिक खल्लारी बागबाहरा के सादर प्रणाम। पावन अवसर हे महाशिवरात्रि के, अउ ये पावन आयोजन आपके ग्राम में हमला नेवता देव, सम्मान देव, प्रभु मंच में स्थान देव, तेकर बर धन्यवाद ज्ञापित करत। आओ, रामचरित मानस के जेन प्रसंग ला आपके बीच में रखना हे, जतका मोर अकल पुरही, वो प्रसंग ला आपके बीच में रखहूं। आप सब विद्वत वर्ग बैठे हव, गलती होही तेला माफी दो। किष्किंधा कांड के यात्रा, दोहा क्रमांक 1। जग कारण तारन भव भंजन धरनी भार। की तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। तुमन जगत के कारण हो, मने जेकर कारण जगत हे। ये संसार सागर ले पार करइया हो कि ये धरती के भार ला हरण करइया हो, कि तुमन तीनों लोक के मालिक। अइसे पूछत हे गा हनुमान जी ह, कोन ला? राम अउ लक्ष्मण ला। कब? अभी हमर पहिली बइठे रहिस ते बेटी मन ह सबरी कथा ल सुनात रहिन आप ला। सबरी घर में आइस भगवान सुंदर, ओकर भोजन के प्रबंध करिस, स्वागत सत्कार करिस। तहन कहाँ जात हो भगवान? कि तब सीता ल खोजत हन दाई, जानत होबे त बता। अभी जटायु बताय रहिस, ले दक्षिण दिशि गयो गोसाई, बिलपत अति क्रूरी की नाई। दरस लाग प्रभु राखेउ प्राना। त ओकर बाद में विश्वास नहीं गा। सियान मन करा सुने हो, जी छूटत हे ना कोनो आदमी के, वो कभी झूठ नहीं बोले। काबर, अब तो मरना हे, लबारी मार के का कर। तो जटायु के जी छूटत रहिस हे, वो दर्शन करे बर प्राण ला रखे रहिस हे। ते बता हे, मैं लड़े हों, ए पांख ला ऊ काटे हे। अउ जिसने सबरी के हे, तिसने करे हे गा। काबर दाई? सीता अभी लंका में हे। सीता हमला तीन जगह दर्शन दे हे। वइसे चित्रकूट में घलो रहिस हे, मगर वो भारत के भूमि हे। जनकपुर में बेटी हे, वो कुमारी हे। अयोध्या में बहू हे, नारी हे, अउ लंका में बोले महतारी हे। तो महतारी के भेद ल महतारी से जानही, अउ दूसरा नइ जाने। तेकर सेती सबरी ल पूछिस, अउ सबरी कोन हे? पराभक्ति साक्षात जइसे सीता हे, सीता पराभक्ति हे, अउ सबरी भी नौ के नौ भक्ति जेकर में हे। त सबरी किहिस, पंपा सरोवर जा, उहाँ सुग्रीव हवे, ओकर सन मितान बनबे, ओकर कर अब्बड़ झन बेदरा हे, ओ भेजही। सो सीता कर खोज करायइ, जहँ तहँ मरकट कोटि पठाइ। आओ, भगवान मार्ग में हे, नारद जी मिलिस, ओकर बाद आगे चले। किष्किंधा कांड के शुरू करथे तुलसीदास जी, आगे चले। जीवन में कतको समस्या होय, आगे चलते रहे, पीछू लहुट के देखे के जरूरत नहीं। समस्या तो जीवन के अंग सज्जनों, मगर चरामेति चरामेति प्रचलामः निरंतरम, चलते रहे। जीवन एक यात्रा हे। अब एक लक्ष्य ल पाए बर जीवन मिले, वो लक्ष्य पाए तक यात्रा जारी रही। आगे चले बहुरि रघुराया, ऋष्यमूक पर्वत निहरारा। ऋष्यमूक पर्वत करा गे, उहाँ कोन हे? तहँ रह सचिव सहित सुग्रीवा। उहाँ सुग्रीव रथे, त ये डोंगरी में रथे जी। त बेंदरा ह डोंगरी में नहीं रही, घर में रही जी। अउ घर में आथे तेला खेद देथो, रखवार लगाथो। नहीं, बेंदरा नहीं होय वो। बानर जाति था पहले, मगर आगे कथा आही ओकर। जब भगवान ला बताथे, का करों भगवान, भाई भाई झगरा हे महाराज, भाई सही बैरी नहीं, भाई सही हितवा नहीं, नानचुन बात बर गड़बड़ खा गे, खेद दे हे मोला। दुनिया दुनिया में किंजरे हों, खोज खोज के, खोज खोज के मारे हे मोला। अउ हालत तन बहु व्रण चिंता जर छाती, बालि त्रास व्याकुल दिन राती। फोरा, बड़े बड़े फोरा ओकर शरीर में, सुग्रीव के शरीर में, मार के मारे। हनुमान जी संग हावे, देख परिस गा, कोन ला? ई दूनों झन ला, राम अउ लक्ष्मण ला। हनुमान, आ तो, काय? कुछ न कुछ गड़बड़ हे। बोले, का गड़बड़ हे? कहे, देख, कहे, दू झन आत हे, बाली हे, नहीं आ सके, दूसरा ला भेज सकत हे। समाचार पढ़थन न देखथन, उत्तर प्रदेश से शूटर आया, कहाँ? रायपुर में शूट करके भागा। कोन भेजे रहिस? कोनो भेजे। त अइसे लगथे, सुग्रीव तो इहाँ साप के वजह से नहीं आ सके। इहाँ साप बत आवत नाही, तदपि सबीत रहो मन माही। तब ले मैं डर्रा डर्रा करत हों हनुमान, काबर वो नहीं आ सके, दूसरा ल देख के मोला मरवा दिही का कथों। अब ये मन तो अइसे दिखत हे, अरे गदा में मुटका मरइया ल तीर में आए लागही, ये मन तो धनुष बाण धरे बुआ। त जा तो पता लगा, पता लगावे कहे, जाके देख कहे, ये मन तो दूरिहा ले टिपइया दिखत हे, बड़े बड़े छाती, बड़े बड़े कंधा। धरि बट रूप देखते जाई, कैसी मोई जिय जैन बुलाई। पठे बाली होहि मन मैला, भागो तुरत तजो। यदि बाली भेजे होही, उही करा ल इशारा कर देबे, नी रहंव बुआ इहाँ, भागी जाहूं। आओ, भगवान के बहुत झन परीक्षा ले। सबले पहिली सती परीक्षा लिस। हनुमान जी ला परीक्षा लेना हे, कोन हे तेला पता लगाना हे, ते परीक्षा हे। रावण परीक्षा लिस। परीक्षा कइसे लेना चाहिए? परीक्षा कोन ले सकत हे? ये लइका मन के गुरुजी लेथे। तुमन गुरुजी के परीक्षा थोड़े लेथो, नइ ले। अब भगवान ले जादा अक्कल वाला, भगवान ले जादा ज्ञान वाला, भगवान ले जादा माने समझदार कोई हो सकथे? भगवान सर्वज्ञ होथे, मनखे सर्वज्ञ नइ हो सके ना। त आओ, कोन कोन परीक्षा लीन, कइसे कइसे परीक्षा लीन, कोन फेल होइस, कोन पास होइस, तेला जाने के प्रयास करबो। तेंदूभाठा में एक झन इंडियाई आ गे। गोठियाना नइ हे मोर तरी ल, देखो, गुरुजी आत हे। परीक्षा कइसे ले जाथे? एक कक्षा में किस, क्या स्तर है तुम्हारे बच्चों का पढ़ाई का, मैं देखना चाहता हूँ। जी सर, देख लीजिए, हम नियमित आ रहे हैं, 10 बजे आ रहे हैं, 5 बजे जा रहे हैं। खड़ा करो किसी लड़का को जो सबसे होशियार हो तुम्हारे कक्षा का। यदि ये लड़का मेरे सवाल का जवाब दे दिया, ए ग्रेड दूंगा तुम्हारे स्कूल को, किस एडीआईएस। बढ़िया होशियार लइका ल गुरुजी खड़े कर दिस। गुरुजी मेहनती रहिस हे। बाबू रे, किस, सवाल है, एक हवाई जहाज आसमान में 500 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से चलत हे, माने ओकर गति, स्पीड। एक हवाई जहाज 500 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से आसमान में चलत हे, त ये बता, मोर उमर कतका होही? सवाल हे आय बर, मगर भइया, चाहे हवाई जहाज 500 किलोमीटर में चले, चाहे 1000 में चले, तोर उमर से का ले देना हे ददा? तोर उमर ते पैदा होय हस ते दिन ले गिनाही। अउ वो हवाई जहाज ह, हवाई जहाज वाला जेन ड्राइवर हे, पायलट, ओकर ऊपर निर्भर हे कि वो कतका गति से चलाही। अब कोन बता सकही भाई? भाई, अभी हमन ह 100 किलोमीटर ले आए हन, त ये बता, मोर बैग में कतका पइसा हे? नहीं गा? त भाई, दूनों के कोई संबंध ही नहीं हे। ओ लइका किस, बता दूं। बता देबे? हाँ। यदि बता देबे, तो तोर गुरुजी ल इतने प्रमोशन देवा दूं, हेडमास्टर बनवा दूं। काबर? मोर उमर पहा गे बाबू एडीआई बने। आज तक के सवाल जवाब कोई नहीं दे। मगर वहू तेंदूभाठा के लइका रहिस गा। किस, गुरुजी, तोर उमर 42 साल हे। सुकुरदुम हो गे गुरुजी, वाजिब में 42 साल रहय ओकर उमर। वाह बेटा, किस, कौन सी चक्की पीसा आटा खाता है रे तू? अरे, जिस सवाल का जवाब आज मेरी जिंदगी कट गई शिक्षा विभाग में, कोई दे नहीं पाया, उस उत्तर को तू कैसे दे गया? बता बाबू, कही, कैसे जाने? किस, गुरुजी, हमर गांव में एक झन लइका हे, 21 साल हे ओकर उमर, आधा पागल हे, तोर 42 हे, पूरा पागल हे। त यहू एक ठो परीक्षा हे। तो आओ, हनुमान जी कइसे चिन्हिस भगवान ला? चिन्हे के तरीका का हे भगवान के? एक भजन के अंतराल के बाद प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय हो। अजी बर काटे बेईमान हे संगी, पीपर काटे चंडाल। मौरे आमा ला ये दे जौने काटे भैया, वो तो पाए न मनुख अवतार हो। भजन बोलो। पाँव जाने पनी मिले संगी, करम जाने ससुराल। भाग जाने बेटा मिले दीदी, वो तो गंगा में पिंडा पराए हो। भजन बोलो, भजन बोलो भगवान के, कट जाही जनम के पाप हो। भजन बोलो, ये सियाराम। भजन ला। अजी आ ना गा ले घड़ी दू घड़ी। सिया राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। हे सिया राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। आ ना गा ले घड़ी दू घड़ी गा भैया, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। आ ना गा ले घड़ी दू घड़ी वो दीदी, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। मोर मितान सिया राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। मोर मितान, मोर राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। माटी के काया माटी मा जाही कागा, माटी मा जाही कागा, माटी मा जाही कागा। माटी के काया माटी मा जाही कागा, माटी मा जाही कागा, माटी मा जाही कागा। कोन जाने जिवरा संगी, कोन जाने जिवरा भैया रे, का तन ला पाही का रे। सिया राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। हे सिया राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। जय हो। बोले रे सुआ मुनगा के फुनगी गा, मुनगा के फुनगी गा, मुनगा के फुनगी। बोले रे सुआ मुनगा के फुनगी गा, मुनगा के फुनगी गा, मुनगा के फुनगी। रामे नामे के गा बिना, रामे नामे के गा बिना तोर अबिरथा जिनगी। सिया राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। हे सिया राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। आ ना गा ले घड़ी दू घड़ी गा भैया, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। आ ना गा ले घड़ी दू घड़ी वो दीदी, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। मोर मितान, मोर राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। हे सिया राम के भजन ला, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। हो रे हो, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। हो रे, हो रे, हो रे, हो, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। अरे हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ, आ ना गा ले घड़ी दू घड़ी। प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। जग कारण तारन भव भंजन धरनी भार। की तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। अब हनुमान जी डोंगरी ले उतर के राम अउ लक्ष्मण आवत हे तेकरा गिस। कइसे गिस? जिसने नी हे, तिसने बन के गिस। हनुमान जी कोन हे? बानर रूप में हे ना भाई, मगर बनिस का? धरि बटु रूप। सुग्रीव आदेश करे हे, बटु मने का? बटुक। पहिली हमर इहाँ ये भारत देश में गुरुकुल के शिक्षा पद्धति रहिसे। हमर तनी आहू तो कभी नहाखू देखू, कोसरंगी में गुरुकुल हे। उहाँ लइका ह घर ले स्कूल नी जाय, स्कूले में रथे। स्कूल नी कहे ओला, गुरुकुल कथे। उहाँ गुरुजी मन भी रथे। उच्च कक्षा ल पढ़ही, उच्च का कथे विषय ल पढ़ही, मगर हमर साहित्य मन के संग साहित्य के, वेद के, पुराण के, एकर अध्ययन, गीता के, ओकर अध्ययन करवाथे। संगे संग आवासीय रथे वो विद्यालय हा, तो वो लइका हा गुरुजी ल देखथे, मोर गुरुजी कइसे गोठियाथे, मोर गुरुजी कइसे पहिनथे, मोर गुरुजी कइसे रेंगथे। गुरुजी के आचरण से शिक्षा ग्रहण करथे। हाँ, ये गुरुकुल, अउ उहाँ ले पक के निकलथे वो। तो उहाँ जेन छोटे-छोटे विद्यार्थी रथे, ओला बटुक कथे। हनुमान जी महाराज तीन घांव विप्र बने हे, दू घांव अपन मन के, दू घांव दूसरा के कहे ले, एक घांव अपन मन के। ये पहिली बार हे जब सुग्रीव कहाथे, धरि बटु रूप देखते जाय। दूसरा बार भगवान किहिस, धरि बटु रूप अवधपुर जाय। अउ तीसरा बार लंका में रात कुन के बेरा किंजरत हे, माता ल खोजत खोजत किंजरत हे, नइ मिलत हे। मंदिर मंदिर प्रतिकर सोधा, देखे जहँ तहँ अतुलित जोधा। गए दसानन मंदिर माही, अति विचित्र कहु जात सुनाही। सयन किए देखा कपि तेही, मंदिर महु न देख बैदेही। तब बोले भवन एक पुनि देख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बना। तब ओकर विचार करे हे, एकर संग में हा वार्ता करहूं, काबर? ये सज्जन हे, अउ सज्जन सन मिले में कोई नुकसान नहीं। तब दूसरा बार बटुक रूप धारण, तीसरा बार हल्ला नहीं करना है। आहू ना त एक थपरा दूहूं सब झन। महूं गुरुजी हों, छुट्टी ले कहाँ हों? कल के दिन में इहाँ पोस्टिंग हो जाही त। लखन सिया रामचंद्र की जय हो। त हनुमान जी जइसने नहीं हे, तइसने बन के गे हे। अउ ये मन दुनों कोई, यहू मन उसने नहीं होय जिसने दिखत हे। कोन हे मन? आप ला पता हे, जब देवता धामी मन प्रार्थना करिन, "भगवान हमर समस्या के समाधान कर," त जनि डरपहु मुनि सुद्ध सुरेसा, तुम्हहि लागि धरिहौं नर बेसा। त ये मन जइसने दिखत हे, तइसने यहू मन नी होय। अउ ये हनुमान जी जइसने तइसने यहू बन के नी गे, मने दूनों डुप्लीकेट हे। अब जिहां एक डुप्लीकेट होगे, तिहां टेंशन हो जाथे, अब दूदी झन डुप्लीकेट हे। समस्या आही कि नहीं आही? आने वाला है। उसने आई समस्या, फेर एडीआईएस आगे एक घाव स्कूल में। कहाँ के स्कूल में? तेंदूभाटा के स्कूल में। अउ गिस कक्षा में, अउ कक्षा में जाके किहिस, "क्या है पढ़ाई लिखाई का स्तर, क्या है? खड़ा करो किसी बच्चे को, मैं कुछ सवाल करूंगा।" गुरुजी किहिस, "पूछ ले।" लइका खड़े होइस। "क्यों, कितने अट्ठे 12?" लइका कुछु नहीं बोलिस गा। "अरे, आलू छीलने आते हो क्या कि पढ़ने आते हो? कितने अट्ठे 12?" फेर लइका कुछ नहीं बोलिस। "छड़ी लाओ तो।" ओइसने किहिस तहां लइका रोए के चालू कर दिस दाई। गुरुजी, हम तो ये नहीं पढ़न, हम तो ये पढ़इया नहीं होन। तो यहाँ क्यों आया है? वो मोर भाई के सेती आय हंव, मोर भाई तो मउहा बीने गे हे। अरे, अब ओकर गुस्सा गुरुजी तनी आगे, क्यों? ये क्या तमाशा है? जिस बच्चे का नाम रजिस्टर दाखिल खारिज में नहीं है, उसको यहाँ विद्यालय में रखे हो, कुछ हो गया तो जवाब दोगे? सस्पेंड करवा दूंगा। तो गुरुजी का कथे, सर, महूं गुरुजी नहीं हों। मोर भैया हरे, ओकर ससुराल में आज छट्ठी हे, त जात भाई आज भर स्कूल थोड़ा देख ले कहिके आय हंव। अरे, ये क्या तमाशा है तेंदूभाटा के स्कूल में? कहाँ है तुम्हारा हेडमास्टर? हेडमास्टर कर लिस, तमाशा करते हो, स्कूल खोल के रखे हो, बच्चा डुप्लीकेट है, गुरुजी डुप्लीकेट है, टोटल डुप्लीकेट है। हेडमास्टर कथे, गलती हो गया सर, हो जाता है कभी कभी, क्षमा कर दो। ए, भीतर से कुछ रख लो। पैसा धरिस, बच गए आज की, मैं भी ओरिजिनल एडीआईएस। ओ मोर साहब हरे, ओ आज पार्टी में गे हे अपन मिसेस लेके। मोला किहिस थोड़ा जाके स्कूल का थोड़ा देख ले, तेंदूभाटा को, ऐसे की तबाह, तू भी बच गया किहिस। तब भैया जिहां सब डुप्लीकेट हे तिहां, वो हेडमास्टर किहिस पैसा देहूं तहू डुप्लीकेट हे। ये सब कुछ डुप्लीकेट हे भैया। वो आगू में दू झन खड़े, वो मन भी डुप्लीकेट, अउ ये बन के गे तो डुप्लीकेट। अउ डुप्लीकेट होही तहां समस्या हे। डुप्लीकेट बने हे ते बाम्हन हे, अउ वो डुप्लीकेट हे छतरी हे। आज कोनो कभी एकर महाराज आगे पांव परबो हमन। अब गड़बड़ एकर ये हो गे कि बाम्हन बने ते पांव पर दिस। जइसे किहिस तुलसी लिखथे, विप्र रूप धरि कपि तहँ गयो माथ नाई। अरे दादा, वो छतरी हे, वो धनुष बाण धरे हे, वो पांव पर रतिस महाराज के, हमर सनातन संस्कृति के परंपरा हे। त फाइल लिखा गे। कोनो हनुमान जी ल पूछिस, कइसे फाइल खा गे महाराज, ते ज्ञानी नाम अग्रगण्य अस। अब अतेक ज्ञानी हो के ते पांव पर देगा। तो देखो, एक सूत्र हे भैया, यदि मोला कहीं जाने बर हे, काकरो से, तो मोला नवे बर लागही। देने वाला के हाथ ऊपर रथे अउ पाने वाला के हाथ तरी हे। मोला ओकर परिचय जानना हे। तद्विद्धि परिप्रश्नेन सेव्यः। कुछ पाए बर हे, कुछ जाने बर हे, त आप नीचे में बइठे हो, हमन ऊपर में बइठे हन। तब हनुमान जी के कहना हे कि जिज्ञासा वृत्ति से ईश्वर ल समझे जाथे, तो हनुमान जी महाराज ह एकर सेती प्रणाम करे हे। अउ दूसर बात, तुलसीदास जी महाराज किहिस, अइसने स्थिति में समस्या होथे। बोले, कइसे? हनुमान जी एकर पहिली कहीं अलग रूप धरे हे का? नहीं, पहिली बार बने हे। हनुमान जी पहिली बार बाम्हन बने हे। अब वो ह बिकट रोल कर डरे रामलीला में। मीन कमठ सूकर नर हरि, बामन परसुराम बपु धरि। कभू मछरी बन गे, कभू केछुआ बन गे हे, कभू नरसिंह बन गे हे, कभू परसुराम बन गे हे। हर साल पाठ लेथे परसुराम के। ओकर बाद एक दिन सियान मन कथे, "का रे, हमन रामलीला खेलत खेलत असकटा गे रे, अब त नवा लइका मन पाठ मिलू, पढ़े लिखे मन त कइसे बनही रे?" त फलाना के लइका ल देखा, 12वीं पढ़त बने होशियार हे। अब बहुत शौक शौक में ले लिस गा। अउ फेर परसुराम राम ना सियान ह जून कटहा। परसुराम अउ लक्ष्मण के संवाद में जब पर्दा खुलिस ना, वो डोकरा जे परसुराम बने हे जवान ते, एक घांव दबकारिस ते कपड़ा लत्ता बिगड़ गे, ओकर थतर मतर हो गे, पाठ ल भुला गे। ये हालत एकर हे, वो पुराना पाठ करइया हे, अब ये नवा पाठ करइया हे, वो पांव पर रतिस, इही पांव पर। ये होथे। कइसे? एक गांव में होइस, रामलीला होत रहय, रावण के नवा नवा शादी होय रहय। सास फोन करिस त ससुरार रेंग दिस। आज हनुमान अउ रावण के संवाद हे, मोबाइल ल बंद कर दे। एती टेम्परेचर बढ़ गे। लीला वाला मन के गा, गांव में बस्ती सकलाही, परदा ल चीर फाड़ दिही, नहीं होही। अउ रावण कोई भी ल नइ बना सकत भइया। मानस के रावण घलो प्रताप भानु हरे रावण बने हे, जे राम राज ल ही लान दे रिहिस। अब एमन टेंशन में आ गे। सब झन सियान मन सूत्रधार निकल गे गा खोजे बर। ते बनबे रे रावण, हे, हतनी चटलीलर हे। आजकल कहाँ गा, लइका मन ल देख न गा, ये दतकी दतकी तो गुटखा खा खा थूक थूक के सेसा हो गे। हक खा गे गा, एक झन तो रावण के लइक निकलतिस गा। कइसे कर डरन कथों, हमर तो बड़ा मुश्किल हो गे। चलो एक कन चाहा पी लेथन कहिके सहर गांव बाहिर में होटल रिहिस तिहां गिन। बइठिन हे तहन गौंटिया कथे, काम बन गे। कथे, कइसे? हलवाई ल देख, वाह भुसुंग रहय गा ओहा। काबर? भजिया बनाथे दू ठन ल खाथे, जलेबी बनाथे दू ठन ल खाथे, चाहा ल चीख देथे, एक ठन का कथे पेठा बनाइस उही ल बइठे अउ बइठे बइठे खाथे। एक नंबर हे एहा। कि फलाना हे, काय गौंटिया? अरे तोर कर एक ठन काम बर आय रहेंव। भइया, जब कोई छोटे आदमी करा कोई बड़े आदमी अइसने काम लेके चल दे, त ओकर मन चंगा हो जाथे। दाऊ ते बता न गा, अरे का बुता हे, मोर लइक बुता के काम। अरे रामलीला होवत हमर गांव में, हाँ, रावण के पाठ कर दे रहिते। ये बबा, कथे, कइसे मैं बाप जनम कहीं पाठ नइ करेंव। भइया, जे करत रही तिही करही पाठ ला। काबर? कहीं बन के निकल गे ना, इधर ल देखबे त हमर काकी, ये मोर भइया हरे, वो भौजी हरे, अउ बइठे ते कोनो अइसे अइसे कर दिते, तेला जा जा। अरे भाई, कई जादू बीड़ी टूटने। नहीं गा, पाठ ल भुला जाबे। त नी बने दादा, कहीं मैं आज तक नहीं करे हंव। अरे कहीं नहीं करना हे ना, कइसे? मैं रावण हूँ, लंकेश हूँ, कहिके कहे बर जी। ओतकीच, हाँ। त देख भइया, छोटे आदमी अउ कोनो समाज में सम्मान मिलत हे, गौंटिया आहे, गांव के सियान मन आहे, करहूँ। हाँ, ठीक, ठीक। लिख के दे न गा पाठ ला, नहीं लागे, मैं लंकेश, मैं रावण तो, हाँ, ओतके ताय। चलो तुमन निश्चिंत रहो, बनिस रे बूता की। अब भइया, जब कोई छोटे आदमी ल बड़े चीज मिल जाथे, ओकर मन के आनंद का कहना हे। आज मैं तेंदूभाठा में बस्ती के बीच में मोर बाप जनम कभू कोनो नी करे हे, सात पीढ़ी ते पाठ ल करहूं। आज गांव के मन थपड़ी बजाही कि ओकर मन आनंद हो गे, पाठ ल याद करे के चालू कर दिस, मैं लंकेश, मैं रावण, मैं लंकेश, मैं रावण, झन भुलाव कहिके। दू झन चाह पिए, भइया दू हाफ चाह दे, क्या चाय, मैं लंकेश, मैं रावण हूँ। नाश्ता करे, यही दू ठन समोसा दे, क्या समोसा, मैं लंकेश, मैं रावण। आनंद के मारे दुकान ल बढ़ा दिस गा। 2 बजे घर जात हे, लइका रद्दा म खेलत रहे, बाबू, बाबू, क्या बाबू, मैं लंकेश, मैं रावण हूँ। घर में गिस अपन कहीं कुछ झारा वाला राखत रहिस, ओकर बाई किहिस, कइसन तू मंझनिया दुकान ल बंद कर दे आज, कही, क्या मंझनिया, क्या दुकान, मैं लंकेश, मैं रावण। गांव भर हल्ला हो गे, ओकर दिमाग खराब हो गे। 4 बजे चल दिस मेकअप रूम में। गौंटिया मन देखिन बनिस काम ह किहिस, पोतो रे ल मुर्दार सन करिया वरिया मेछा वेछा लगावे करके। आज होइस भइया, अब बइठार दिन ओला फोपड़ा लगा के। अब हनुमान जी घलो कोई छोटे मोटे आदमी थोड़े बने रहय, वहू बने दबंग बने जवान आदमी बने रहय। पहिरे लंगोट लगाए हे, लाल लाल पोताए हे, गदा धरे, सोटा धरे, अब पब्लिक बइठे तेंदूभाठा के पूरा वीर रस के बाजा बाजिस तो कथस। पर्दा खुलिस हे, ओती ले हनुमान जी कूदत डहकत आत हे, गदा ल घुमात, अउ रावण बइठे रहय ते कर आके सोटा ल धरिस, सड़ाप ले बजाइस, "कौन है तू?" पोटा कांप गे का। भुला गे पाठ ल, दिन भर याद कर रहा है। सुरता करत करत नहीं आइस। मोला नहीं जानत जी, कइसे? तोर तेंदूभाठा के होटल वाला हूँ जी मैं तो। बड़ बड़ गौंटिया मन करम फूट गे रे किहिस, दिन भर याद करिस, अउ अभी मैं होटल वाला हूँ, हलवाई हूँ कहा। हनुमान ल बलइन, हलवाई हरे बाप जनम पाठ नहीं करे, दबकार झन, दायती से हल्का से बात कर। ओला ये कह, "अच्छा, तिही रावण हरस," अइसे कहि के दे, हव कहि हो। फेर गिस हनुमान ओकर कर, अच्छा, फेर सड़ाप ले सोटा करिस, "तिही रावण हरस, माँ कसम मोर सात जनम में कोई रावण नहीं है, ते बस्ती वाला पूछ लेंगे।" भाई के बंद करो पर्दा किस, खतम रामलीला। बंद होइस तहन गौटिया मन गिन। अच्छा, हम नमुसी गिरा दे जी बस्ती में, चार झन के बीच में। बहुत भरोसा रहिस तोर ऊपर। कइसे? अरे दादा, मैं रावण हो चुकी कहि देते, तोर का बिगड़ जातिस, रामलीला हो जाय रहितिस। त का कथे, अच्छा, मैं रावण हों कथे, हाँ, पहिली सोंट नी परिस ते नी परिस, अउ दूसरा तीसरा पर दे रहितिस त पइसा दे रहितिस इलाज करा। त ये डुप्लीकेट के धंधा हे गा। त उही धंधा ये करा होत हे, ये दूनों कोई घलो डुप्लीकेट हे अउ हनुमान जी घलो डुप्लीकेट हे। आओ, पुनः कुछ आध्यात्मिक भाव में टमड़े के प्रयास करबो। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। पग पवित्र तीरथ भ्रमण, कर पवित्र गौदान, मन पवित्र हरि भजन से होत सदा कल्याण। तीरथ नहाए एक फल, संत मिले फल चार, सतगुरु मिले अनंत फल, कहत कबीर विचार। लखन सिया रामचंद्र की जय। चाहे तैं सुख मा जप ले, चाहे तैं दुख मा जप ले, पारे लगाही राम नाम। सुन लिहा संगी मोर सुजान, पारे लगाही राम नाम। सुन लिहा संगी मोर सुजान। बलमा मोला मुक्ति देवाए, नाम के बलमा मोला मुक्ति देवाए। चाहे तैं संझा जप ले, चाहे तैं बिहना जप ले, चाहे तैं संझा जप ले, चाहे बिहनिया जप ले, पारे लगाही राम नाम। सुन ले हो संगी मोर सुजान, पारे लगाही राम नाम। सुन ले हो संगी मोर सुजान। चंदा चंदैनी सूरज नदिया भवसागर हे। चंदा चंदैनी सूरज नदिया भवसागर हे। नामे ला लेके चलथे धरती अउ बादर हे। नामे ला लेके चलथे धरती अउ बादर हे। चाहे तैं सीधा जप ले, चाहे तैं उल्टा जप ले, चाहे तैं सीधा जप ले, चाहे तैं उल्टा जप ले, पारे लगाही राम नाम। सुन ले हो संगी मोर सुजान, पारे लगाही राम नाम। सुन ले हो संगी मोर सुजान। चाहे तैं सुख मा जप ले, चाहे तैं दुख मा जप ले, चाहे तैं सुख मा जप ले, चाहे तैं दुख मा जप ले, पारे लगाही राम नाम। सुन ले हो संगी मोर सुजान, पारे लगाही राम नाम। सुन ले हो संगी मोर सुजान, सुन ले हो संगी मोर सुजान, सुन ले हो संगी मोर सुजान, सुन ले हो संगी मोर सुजान। प्रेम से बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। हनुमान जी महाराज क्रमशः अपन जिज्ञासा ला बढ़ावत जाथे। को तुम श्यामल गौर शरीरा, श्याम रंग अउ गौर वर्ण के तुमन कोन हो? पहिलीच बात हम कहि दी, छत्री रूप। भगवान ला गजब झन देखे हे, मगर सबके मन में अलग-अलग प्रतिक्रिया होय। जनक महाराज देखिस जनकपुर में, सवाल करिस, कोन ए मन? कहु नाथ सुंदर दो बालक, मुनि कुल तिलक की नृप कुल पालक। यानी जिज्ञासा, ये हरे कि ये हरे कि ये हरे कि ये हरे। ये जिज्ञासा के क्रम निरंतर। परशुराम साफ कहि दिस, रे नृप बालक, तेकर सेती भैंस खा गे हो। रावण घलो निश्चय कर लिस कि आदमी हे, स्वर्णिम के पीछू भागिस के। हनुमान जी महाराज, को तुम श्यामल गौर शरीरा, छत्री नइ हो, तुमन छत्री के रूप में हो, कहाथे। कठिन भूमि कोमल पदगामी, अइसना जंगल झाड़ी के किंजरइया नइ हो। कवन हेतु बन बिचरेहु स्वामी, का सेती जंगल में किंजरत हो? मृदुल मनोहर सुंदर गाता, सहत दुसह बन आतप वाता। दाई, हमर गांव के बेटी, जे घाम ला, प्यास ला, जंगल ला, झाड़ी ला, खेत ला, खार ला किंजरे हे, ओला कबे, अउ शहर के निच्चट कोरी लइका जे छइहां म पले हे, तेला कबे, देखते साठ चिन्हारी आ जाथे, निच्चट। तब हनुमान जी किहिस कि तुम तीन, अब आगे निष्कर्ष निकालत हे कि तुम तीन देव मन को, तुमन ब्रह्मा विष्णु महेश में से एको झन हो का, कि तुम नर नारायण दो, कि नर अउ नारायण में हव का? अब एक के का कि जग कारण, अब स्पष्ट कर दिस, जग के कारण का हे भाई? हड़िया के कारण का हे? कोन बनाइस हड़िया ला? कुम्हार हरे। हड़िया के कारण कुम्हार हरे, त जगत के कारण कोन हरे? जेन जगत ला बना हे, कोन बना हे? हमर बाबा। वो बनाने वाला नहीं दिखे, मगर जब जगत हे तो बनाने वाला तो होही दाई। ये दुनिया हे तो दुनिया बनाने वाला भी होही। हालांकि वो गाना ल गाथन हमन, दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे दुनिया बनाई? काबर बना हे तेला बनइया जाने, मगर जब दुनिया हे तो दुनिया होही। तो जगत के कारण कोन? बोले तीन, राम, लक्ष्मण अउ सीता। कइसे? राम कोन हे? ईश्वर हे, जेकर रचना हे संसार। ओला बनाए बर का चाहिए? ए घर ला बनाए बर काय काय लागिस हे? माटी, अब माटी नहीं लागिस होही त सिरमिट, ईंटा, छड़, मने सामान लागिस हे पहले, पानी, मिस्त्री, मिस्त्री भी लागिस हे, है ना भाई? तो मिस्त्री लागही अउ सामान लागही घर ला बनाए बर। मिस्त्री लागही अउ सामान लागही, अउ वो काल लगही, समय, वो समय लगही। त ये तीन चीज, बोले मिस्त्री कोन हे? भगवान हरे बनाने वाला। एक झन उसने किहिस, कहाँ भगवान जी? खुदा, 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 खुदा। का हे भगवान के? तुंहर गांव तेंदूभाटा म का हे भगवान के? एक चीज बता दो, एक चीज भगवान के होही त। कुछ नहीं। ये घर काकरो हे, ये ट्रैक्टर काकरो हे, ये कैमरा काकरो हे, ये बाजत हे ते काकरो हे? हर चीज किसी ना, मंदिर समाज के, नहीं त बस्ती के। ते बइठारे भगवान, कुछ नहीं भगवान के। तब बस्ती में तेंदूभाटा म भगवान के कहीं नहीं हे, भगवान नहीं हे। अइसने विवाद होगे चेला अउ गुरु में। नहीं, ये खुदा खुदा कहते हो, कहाँ के खुदाई? खुदा की खुदाई हमको तेंदूभाटा में नजर नहीं आई। तब गुरुजी ओला लेगिस जंगल डहर। अउ जंगल डहर लेके देखइस बड़े बड़े रुख रई ला। एला कोन लगाए हे रे? तोर बबा हे, तोर कका हे, तोर ममा, तोर फूफा मन लगाए ला रहिन हे जंगल ला। डोंगरी म चढ़ा दिस। बोलिस, ए डोंगरी ल कोन बनाइस? अउ डोंगरी ल चढ़ाए के बाद तरी म देखइस, मार नदिया छल छल कल कल बोहात रहय। तो बाबू, तेंदूभाटा में तुझे खुदा की खुदाई नजर नहीं आई, तो इस नदिया को क्या तेरे बबा न खुदाई है? तो भगवान कहीं तो है। तोला सृष्टि के निर्माण में जब कुछ नहीं है, तब तीन चीज चाहिए, समय चाहिए, समय चाहिए अउ शक्ति चाहिए। शक्ति माने सामग्री अउ बनाने वाला। तो बनाने वाला भगवान हे, ओकर शक्ति सीता हरे अउ समय लक्ष्मण हरे। निर्माण होगे। त ये मिस्त्री ला ईंटा, पथरा, सिरमिट, पानी, छड़ लागिस हे। अउ भगवान ला जी, जब कहींच नहीं रिहिस त कहाँ लानिस होही जी? त वो भगवान जी। अच्छा, भगवान हे त कुछ भी कर दिही जी, बिल्कुल कुछ भी कर दिही। बोले, कइसे? मेकरा जाला बनाथे, डोरी बर मगर लोट जाथे। मेकरा तुंहर गांव म जाला बनाथे, त वो सादा रंग के जाला डोरी ला मगर लोट ले लेके लानत होही त बनाथे। लानथे? नहीं लाने। वो खुद से डोरी बना के, जब एक मेकरा जाला बनाए बर अपन आप से डोरी बना सकथे, तो भगवान संसार के रचना करे बर अउ ये रचना नहीं कर सके? कर सकथे, है ना भाई? त ये जगत के कारण ये तीनों हरे, तो चिन्ह डरिस जग कारण। तारन भव, ये संसार ले तारने वाला। अच्छा, संसार ले तरना काबर हे हमन ला? अउ भगवान तरैया हे कथे। आओ विचार करन। अक्सर एकरे बर सकलाथन हमन। मैं ज्यादा मने तरे के बात नहीं करों, मगर तरना तो हे। बोले, काबर तरना हे? भगवान, हमर ऋषि मुनि मानस किहिस, संसार समुंदर हे भैया। अच्छा, हव। त समुंदर हे त कइसे होगे? कभू समुंदर गे हो तुमन ह? समुंदर में एक चीज देखे हो, जे कर खड़े रथस, ते पार हे, बांधे नी रहय, मगर ओ पार हे, पानी ओ पार ले हे, ओ पार अउ पार होही नहीं। बिन पार के समुंदर हवे का? तुंहर गांव तरिया में एके तनी पार हे का? हो सकथे ददा, एक तनी खार होही त फंसना हो जाही। मने कोई भी चीज ला, पानी सकला हे, एक पार में, एक खंड़ में ते खड़े हस, अउ दूसरा खंड़ में नी दिखत हे, फेर खंड़ होही। ठीक उसने ये संसार समुद्र में एक खंड़ हमर दिखत जिंदगी के। कइसे? तुंहर एहे में लिखा हे आधार कार्ड में जन्म तिथि, अउ दूसरा पार हे, ओ कति हरे, मरबो ते ह, देख डरबे, हावे धुन नी। नहीं, एक हाथ ले अमर बेल खा खा। हाय, मगर नहीं दिखत हे। जइसे समुंदर के जे खंड़ में खड़े रहे, तिही खंड़ दिखथे, दूसरइया नी दिखे। उसने ये संसार में हमर जनम के तट दिखत हे, मरबो ते ह नी दिखत हे, बाकी हे। आए हैं सो जाएंगे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंधे जंजीर। ना जाने कहाँ मारी है, के गए के परदेस। अउ समुंदर के पानी मार नीला, एक गिलास पी लो काया कबे, देखबे दूरी हलता। अउ पिए जमिस नून। उसने संसार के जतका चीज हे, आप ला सब हरियर हरियर, सब अच्छा बढ़िया दिखथे, मगर कोई काम के नहीं दाई। काबर? ये संसार में हमन का ओकरे बर आए हन? बोले नहीं, जिंदगी तो जीना जरूर हे। वो जिए बर घर, परिवार, पैसा कौड़ी, खेत खार, धन दोगानी, ये सब ल कमाबे। ओकर बाद एक अंतिम काम हे, मनखे जनम में आहे तेकर सेती न ओमे बइला ल कहा, न कुकुर ल कहा, न एला कहा। कहाँ कहाँ फंस गए? भारी बड़ा अपराध होगे मोर से। बाहर नहीं बांधिस गा होगा। अच्छा, ये ते काबर आज गुरुजी, कोई ल चिन्हत हे होती हुआ। पिछले जनम के कोई ना कोई रिश्ता रहिस हे का। हाँ, वो साल, वो जनम में मनखे रहे रे, तब आके रामायण पढ़े बर। नहीं आए तब भुगत। लखन सिया रामचंद्र की जय। आइए एक भजन के अंतराल ले। लखन सिया रामचंद्र की जय। राम नाम गुण गाले संगी, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुण गाले भैया, छोड़ के गरब गुमान। भवसागर ले पार तरे बर, ओ भवसागर ले पार तरे बर, इही ला डोंगा जान रे, इही ला डोंगा जान। राम नाम गुण गाल भैया, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुण गाल संगी, छोड़ के गरब गुमान। राम नाम गुण गाले संगी, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुण गाले छोड़ के गरम कुआं। भवसागर ले पार करे बर, भवसागर ले पार करे बर, इही ला डोंगा जान रे, इही ला डोंगा जान। राम नाम गुन गा ले संगी छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुन गा ले भैया छोड़ के गरब गुमान। ये दुनिया छै दिनिया मेला, तेमा अड़बड़ झमेला रे। आए तैं हा अकेला संगी, जाबे तैं हा अकेला रे। आए दुनिया छै दिनिया मेला, तेमा अड़बड़ झमेला रे। आए तैं हा अकेला संगी, जाबे तैं हा अकेला रे। आए तैं हा अकेला भैया, जाबे तैं हा अकेला रे। आना जाना रीत जगत के, आना जाना रीत जगत के, कहिथे संत सुजान रे, कहिथे संत सुजान। राम नाम गुन गा ले भैया, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुन गा ले दीदी, छोड़ के गरब गुमान। दू आखर के नाम भले, महिमा एकर भारी हे। इही मंत्र ले काशी म मुक्ति बांटत भोला भंडारी। दू आखर के नाम भले, महिमा एकर भारी हे। इही मंत्र ले काशी म मुक्ति बांटत भोला भंडारी। इही मंत्र ले काशी म मुक्ति बांटत भोला भंडारी। ध्रुव प्रहलाद अजामिल गणिका, ध्रुव प्रहलाद अजामिल गणिका, वाल्मीकि परमान हे, वाल्मीकि परमान। राम नाम गुन गा ले संगी, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुन गा ले भैया, छोड़ के गरब गुमान। भवसागर ले पार करे बर, भवसागर ले पार करे बर, इही ला डोंगा जान रे, इही ला डोंगा जान। राम नाम गुन गा ले संगी, छोड़ के गरब गुमान रे। राम नाम गुन गा ले दीदी, छोड़ के गरब गुमान। राम नाम गुन गा ले संगी, छोड़ के गरब गुमान। गा ले भैया, छोड़ के गरब गुमान, छोड़ के गरब गुमान, छोड़ के गरब गुमान, छोड़ के गरब गुमान, छोड़ के गरब गुमान। प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। हनुमान जी भगवान ल चिन्ह डरिस, अउ जतेक कारण बतात हे, जग कारण, भगवान हे जगत के कारण हे। तारण भव, भगवान हे संसार के आवागमन के चक्र ले मुक्ति देने वाला हे। बोले, कइसे? ये शरीर हे। ये शरीर काय? बोले, संसार सागर ला पार करे बर। नर तन भव बारिध कर बेरो। ये शरीर डोंगा हे, बेड़ा। वो बस्ती अतका बड़ जहाज ला बेड़ा कथे। उहाँ फिल्म टाकीज, होटल, खेल के मैदान, सब कुछ रथे। तो ये बेड़ा हे। तो भगवान के का रोल हे? बोले, नर तन भव बारिध कर बेरो, सन्मुख मरुक अनुग्रह मेरो। आगू तनिक हवा अउ पीछू तनिक हवा। साइकिल चलात हस, आगू तन ले हवा आगे तो अब्बड़ ताकत लागथे, अउ कोनो पीछू तन ले आगे त ढपलाते ढपलात कतको दूरिहा चल देबे। तो वो भगवान की कृपा, पीछू के हवा हे। भंजन धरनी भार। अक्सर कथन, जे कोनो लइका गलत काम करत हे, जे कार्य ओला नी करना चाहिए, धरती गरू अस रे तें हरे, खाई इत्ता। ये धरती गरू हो सकथे? एक झन सियानिन ह तीजा पइत ओ समय का कथे, जादा एहे नी रिहिसे, का कथे, पुल पुलिया नी बंधाय रिहिस, त मइके जात रिहिस। त अब्बड़ अकन ओ समय मोटरा चले, अभी तक सूटकेस अउ अटैची मन आगे गा। त मोटरा धरे रिहिस दाई। अब भाई मइके के भारी मया, तुमन मइके जाए बर कतको अकन सामान ल लुका लुका के राखे रथो, लेगत हो दाई बर। मया के मारे। त अच्छा बीच धार में गिस, तहन डगमग, डगमग, डगमग होइस डोंगा। ए दई गिर जबो का, गरू होगे तइसे लागथे मोर बोझा गरू होगे, अइसे कि अपन बोझा ल मुड़ में बोह लिस, सब कम होगे। कमती होगे। डोंगा के वजन कम होगे। होही गा। भाई, वो डोंगा में रखाय रिहिसे, अउ ओला मुड़ में बोह लिस। आ महतारी आ। इनाम दे बर आत। त भाई धरती गरू कइसे होही गा? हाँ, हो जाथे कइसे? ए घर नी रिहिसे, हाँ, त ए घर ला बना दिस त गरू नी होगे? होइस नी? नी रिहिसे करता। त कहाँ लानिस ईंटा ला? अद्धर ले लानिस कथे मंतर फूंक। अरे दादा, कोनो न कोनो जगह माटी रिहिस होही, वो तो भियत में रिहिसे। कि कहीं रूख राई में फरे रिहिस होही। बाहिर ले कहीं नी लाने सकस इहाँ, नहीं इहाँ ले कहीं बाहिर नी कर सकस। खल्लारी वाला बबा आ रही त बता गिस कहो। या मजाक। अच्छा ले तो इहाँ कोई सामान ला गायब कर। इहाँ ले। नी होय दाई, इहें के इहें रथे, रूप बदल जाथे। कइसे? अगरबत्ती बार दे, अगरबत्ती सिरा के धुआं अउ राख बन। वो राख ह सिराही नहीं, खातू गड्ढा म चल दिस वो, खातू बन गे। वो खातू ह, वो धान पैदा कर दिस वो। ये क्रम हे, तो इहें के समान ही, अउ गरू का हे? जे इंसानियत के, मानवता के विरुद्ध काम करने वाला हे, वो गरू हे संसार भर। धरती ओला पसंद नहीं करे। तब भगवान जब जब होय धर्म के हानि, बाढ़े असुर अधम मानी, तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहिं कृपा निधि सज्जन पीरा। तब कीज भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति। महाराज कहे कि ते तीनों लोक के मालिक अस का? निश्चित रूप से। हम कथन, ये घर ल सियनहा कहत रिहिस मोरे, ओकर बाद ओकर लइका किहिस मोरे, ओकर बाद ओकर लइका कही मोरे, अनंत काल तक मोरे कही किसे। बस हस्तांतरित हो जाना है। अंततः काकर हे? किसी के नहीं हो। जेकर हे, तेकर हे। सवै भूमि गोपाल की। ये पूरा सृष्टि, पूरा संसार सिर्फ भगवान की सत्ता है। किसी ल परमानेंट यहाँ भेजे नहीं। सिर्फ सत्ता हस्तांतरित होत रहना है। तो वो हनुमान जी महाराज हा भगवान ला चिन्ह डरिस। तो चिन्हइस भगवान हा? नहीं चिन्हइस। ते लबारी मारत हस कह दिस। कैसे? सब बात तो लबरी हे, लबारी हे। बोले, कैसे? जग कारण कथस, हमन जग ला पैदा करे हन। अरे नहीं भैया, हमन ला कोनो पैदा करे हे। कोन हा? दशरथ अउ कौशल्या हा। काबर लबारी मारिस होही कथे? दाई, यदि तोला सच सुनना है तो सच बोले लगही, याद रखना। ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्। भगवान ला जे जैसे भजन करथे, भगवान ओला उसने ढंग से देखथे। किस हनुमान, ते मोर कर बन के आए हस, अउ चाहत हस कि मैं प्रगट हो जाऊं? बोले, ये संभव नहीं है। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। इसलिए दाई करा, ददा करा, गुरुजी करा अउ भगवान करा मंदिर में कभी बन के नहीं जाना। जइसे हस उसने जा। कोन हे भगवान? बोले सबके महतारी हे वो। बाप वो नहीं कहाथे। जिमि बालक राखइ महतारी, जइसे महतारी अपन लइका ल मया करथे, उसने भगवान हमन ल मया करथे। जतका महतारी मन बइठे हो, लइका ल कइसे मया करथो? अउ कति लइका ल मया करथो? लइका खेलत हे स्कूल ले आके, धुर्रा माटी। अब आजकल के लइका मन नहीं खेले, मोबाइल में खेलथे। पहिली के लइका मन खेले धुर्रा में, मार चिखला उ। अब बाबू आगे ओती ले, अब वो तो बढ़िया कुर्ता पैंट पहिने, बाबू गा, बाबू गा, दूर रे, भाग रे कहीं, कइसे चिखला हो जाही मोला मत छूते। जुग नहीं पाय बाप हा, त अइसे डेना ल धरही, चेचकारत लेगही ओकर दई करा, पटक रे का नाक वाक ला पोंछ पाँछ कर बने सफा कर। दई गारी देथे, भाग रे कहिके? नहीं, अंगिया लेथे दाई ओला। अब लेके बढ़िया अंगोछ दिस, बढ़िया काजर पाउडर लगा के चुक चुक ले कर देथे। ओ महतारी, बसरते ते जइसने हस तइसने जा, बन के जाय ले ओ महतारी घलो मन, ओ भगवान घलो मन नहीं करे। अउ कइसे लइका ल मन करथे? 10 साल के एक झन लइका हे अउ 6 महीना के एक झन लइका हे, स्कूल ले आगे लइका, दाई वो ओए, भात दे ना। तो जांगर नहीं चले, देखत नहीं हस बूता करत हों, हेर के नहीं खाय सकत। अउ वही 6 महीना के लइका दूसरा मंजिल में सुता के बूता करत होते हैं, एक कन रो दे, सारा बूता ल छोड़ के दौड़त जाबे ओला ओकर कर। ओ नहीं होय 10 साल के तोर बेटा? होथे, मगर सज्ञान हे वो हा। सज्ञान बेट मया ओतकेच हे, मगर सज्ञान बर ओतका मया नहीं जतका वो छोटे बर हे। त वो छोटे का हे? वो झूठे भक्त हे। अब ये बड़े हे ज्ञानी। हनुमान जी ज्ञानी हे, मगर अभी भक्त बन के गे नहीं हे, ज्ञानी बन के गे हे, जिज्ञासा से जाने के प्रयास करत हे। तब भगवान ह ओला किहिस कि हनुमान कहे, हमू काकरो सेती अन, ते पूरा तीनों लोक के मालिक, अरे भइया अयोध्या के मालिक नहीं बनेन जी हमन। अउ हमर का ताकत रे ददा? इहाँ हरि निश्चर बैदेही, विप्र फिरहिं खोजत हम तेही। अइसे कहिके भगवान हनुमान जी ल जना दिस, हनुमान जी ल जना दिस। तो भगवान करा जइसने हन तइसने जाय करो दई। हमू मन बन के जाथन, पूजा करत हे, मैं मूरख खल कामी, मैं मूर्ख हों, खल हों, कामी हों, मोर ऊपर कृपा कर, कहाथे भगवान कर मंदिर में। अब पूजा करके निकलिस खेत जाय बर, परोसी कहि दिस, कहाँ जात हस जी मूरख? कालर ल धर लिस ओकर, मूरख कथस? या, तभी पूजा करे के बेर केहेस का जी मैं मूर्ख हों कहिके। त भगवान करे ते बैकूफ बनाथस, भगवान ल मूर्ख हों कहिके, परोसी कहि दिस त कालर ल धर ले। त हम रोज बन के जाथन भगवान कर, बन के नहीं जाना चाहिए, जइसने हन तइसने जान। ओ परम पिता हे, हमला अंगिया लिही। अंत में हनुमान जी महाराज चिन्ह डरथे, कइसे चिन्हिस? बोले, विप्र कहइं हम कथा बुझाई, अपन चरित कहा हम गाई, विप्र कहो निज कथा बुझाई। हनुमान, हमर चरित्र ल गा के सुना दन, ते तोर कथा ल बता। हनुमान गोड़ ल धर डरिस, कहे, चिन्ह डरे, चिन्ह डरे। बोले, कइसे? अभी तो न नाम बताय हे, न पिता के नाम बताय हे, न कहाँ ले आय हे तेला बताय हे, कइसे जाने? तब हनुमान किहिस, एके ठन चिन्ह हम जाने महाराज। कहे, कइसे? तोरे कस मोर मालिक सुग्रीव के हाल हे, वहू ल ओकर भाई निकाल दे हे, तहूँ अयोध्या ले निकले हस, तोरो पत्नी के हरन रावण कर ले हे, ओकर भाई ला, ओकर पत्नी ल ओकर बड़े भाई राख ले हे। ओ रात दिन रोवत हे, मोर करम फूट गे अइसे कहिके, अउ ते फिर भी हाँसत हस। दुख में रोने वाला जीव हे, मगर समोऽहं सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न मे प्रियः। जो तिहुँ काल एक रस रही, जे सुख में दुख में एक रस रथे, वो तो केवल ईश्वर हो सकथे। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय हो। आइए, बहुत ही सौभाग्य के विषय हे। रामचरित मानस ल सेतु कहे गए हे। एक गांव ले दूसरे गांव, एक राज ले दूसरे राज जोड़ देथे। आपके यहाँ सौभाग्य से दूसरा बार आए के मौका मिले हे। अउ वइसे विगत 30 बछर ले रामचरित मानस बर भ्रमण चलत हे छत्तीसगढ़ ही नहीं, अलग-अलग राज देश में हो। अउ आपो के मया दुलार प्रेम अतेक अच्छा मिल जाथे। बड़े भैया चिंताराम सेन जी और मैं छोटे भाई डिमान सेन जी, एक बार आपके आशीर्वाद मिल जाए। 30 साल से रामचरित मानस में भ्रमण चलत हे और हमन सग्गे भाई हन, और आपके आशीर्वाद बने रही, जिंदगी भर इसने चलत रही। अब आप ला भैया बतात रहिस हे कि पाछू बछर बरसात में पानी नहीं गिरत रहिस, त आत्माराम भैया के एक ठो रचना मोर तक पहुंचिस अउ आग्रह करिस भैया गुनगुना देते कहिके, त इसने हारमोनियम में गुनगुनाए रहे। लेकिन दुखती रग ला जब छू देबे काकरो ना, तो बड़ा अच्छा एहसास होथे। तो वो समय उसने परिस्थिति रहिस हे, तो गीत ला गुनगुनाए रहे हों, तो सोझे मोबाइल में इसने व्हाट्सएप में छत्तीसगढ़ भर फैल गे रहिस हे। तो आत्माराम भैया कहय कि यार, ते एक दिन में मोला हीरो बना दे, नहीं त मोर सन बैठथे स्कूल में, ते मन मोला नहीं भाए, लेकिन वो दिन के बाद अब थोड़ा इज्जत करथे। तो कब कौन कहाँ कैसे पहुंच जाही, सोशल मीडिया के जमाना है, कोई ठिकाना नहीं। लोकगीत बचपन से शौक है, वो गावत आत हन, तो खूब सारा लोकगीत आप ला यूट्यूब में मिल जाही, खूब सारा, बहुत अकन गीत है मोर। ये मर्यादा के मंच है, यहाँ ओकर चर्चा करना उचित नहीं है। लेकिन एक गीत 2023 में बहुत वायरल होय रहिस, जेकर भजन मैं अंतिम में सुनाए रहते हूँ, लेकिन अब सुना रहे हूँ, शायद वो साल आए रहे हूँ। मोर बर ले दे ना, एला जरूर सुने हो। तो मैं चारे लाइन रहिस हे, तोर बर ले देहूँ लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। अउ दुए साल होहे गाए, अउ सोना ह 1.5 लाख हो गे, त मोला गारी देथे, ले भैया मन तोरे गाए के सेती बाढ़े, है ना? तो ये सब आपके मया दुलार सोशल मीडिया में मिलत रथे। अउ हमन रहिथन खल्लारी, महासमुंद बड़े खल्लारी। गजब दिन भइगे राजा तोर संग मा नइ देखेंव, खल्लारी मेला ओ चक्कर में घोड़ा, मैं नइ छोड़ंव तोला, झुलाहूं तोला वो, हाँ झुलाहूं तोला वो। नदिया म ढोंगा, मैं नइ छोड़ंव जोड़ा, तौराहूं तोला वो, हाँ तौराहूं तोला वो। गजब दिन भइगे राजा, तोर संग मा नइ देखेंव खल्लारी मेला वो। नइ गे हो खल्लारी मेला जरूर आओ, चैत पुन्नी म लगथे। अउ दूनों नवरात्रि में खूब मेला भराथे, लेकिन चैत पुन्नी म 5 दिन के मेला, 850 सीढ़ी है, लेकिन अब उड़न खटोला लग गे हे, 100 रुपया म आना जाना। अउ हमर से संपर्क करहू त फोकट में चढ़ा के उतार देबो। तो अइसन मया प्रेम बने रहे। वो 11 किलोमीटर में चंडी, जी हाँ, भलवा खुरहोरी खाए बर आथे कहिके अपन नाम सुने हो, तो लगे हे दूनों माता, दूनों बहिनी के मंदिर है, तो नेवता है हमर इहाँ, जरूर पहुँचो। अब आओ, आदरणीय भैया जी के निवेदन है कि वही रचना ला सुना देते सेन जी, आत्माराम जी के ला। तो आओ कोशिश करथन, वो रचना ला एक बार गुनगुना के देखथन। अब वो परिस्थिति ला अनुभव करथन, जेन परिस्थिति पउर परिहार बने रहिस हे। बीते बरसा बिना पानी के, का होही राम मोर किसानी के। धरती में हमर बड़े भैया व्याख्या में बोलथे कि धरती में दो चीज संभव नहीं है, चाहे दुनिया कतको विकास कर ले, कतको बड़े-बड़े मशीन आ जाए, फेर बिना धरती के अन्न नी उपज सके। चाउर, दाल, जोन भी खाथन पीथन हमन ह, ओला सिर्फ धरती उगा सकथे। अउ संतान पैदा सिर्फ महतारी के कोख में हो सकथे। तो ये दू चीज मशीन नहीं कर सके। तो वही बात ये किसान बर हे, अउ किसान के दर्द हे कि जब बरसात आ जा रहिथे, वो पानी नहीं गिरत रहय, अउ जब हम बीजहा नहीं बो सकन, तब कतका तकलीफ होथे। ये बात ला बहुत सुंदर ढंग से उकेरे रहिस आत्माराम साहू जी भैया। बीते बरसा बिना पानी के, का होही राम मोर किसानी के हो, का होही राम मोर किसानी के। खेती मोर बर तीरथ बरत, मैं इही ला देवता मानेंव। करजा के सब खातू कचरा, बीजहा बिसा के लानेंव। रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो। खेती मोर बर तीरथ बरत, मैं करजा के सब खातू कचरा, बिजहा बिसा के लानेंव। दिन कइसे आगे हलाकानी के, का होही राम मोर किसानी के। धरती मा मैं आशा बोएंव, देखेंव सपना सुख के। एकरे भरोसा घर अउ कुरिया, दवा दारू सब भूख के। रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो। धरती मा मैं आशा बोएंव, देखेंव सपना सुख के। एकरे भरोसा घर अउ कुरिया, दवा दारू सब सुख के। इही मरे जात छत अउ छानी के, का होही राम मोर किसानी के हो, का होही राम मोर किसानी के। अउ किसान किसानी छोड़ के शहर नहीं जा सके। अउ अगर अन्न नहीं उपजाही किसान, ते दुनिया कोई नौकरी वाला, कोई चाकरी वाला, कतको बड़े से बड़े पद वाला हो, जिंदा नहीं रह सके। अन्न काकर से मिलही? सिर्फ किसान से। तो का कहिथे, का दूसर कहाँ काम मैं खोजहूँ, शहर में जाके अनाड़ी। माटी बर सब दांव लगाए हों, बन के मैं हा जुआरी। किसानी ला कच्चा धंधा कहे गे। सिर्फ विश्वास के भरोसा किसानी करे जाथे, होही नहीं होही, का बीमारी खा दिही, का हो जही, कोई ठिकाना नहीं रहे। जब घर तक धान पहुंच गे, तभे सार्थक होथे किसानी। तेकर सेती का कथे किसान, का दूसर मैं हा काम जी खोजहूँ, शहर म जाके अनाड़ी। माटी बर सब दांव लगाए हों, बन के मैं हा जुआरी। का होही राम मोर किसानी के, बीते बरसात बिना पानी के, कइसे भगाही दिन परेशानी के, का होही राम मोर किसानी के, बीते बरसात बिना पानी के, का होही राम मोर किसानी के, हो, का होही राम मोर किसानी के। आत्माराम जी के लिए एक बार जोरदार ताली। जय जय श्री राम। जय हर हर जय श्री राम। महादेव। जोरदार ताली बजाइए। अभी हम